जीजा तोहर रंग मारा चाई लेखा लागे लागत आवे लाइल बार केमिकल मिला के रे साला खसी खरीद ली बोले एकरे साले के मुरा खाए जा ई तो साला बाजार से रंगवे ले आल भूल गेली रे रुक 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 साला बांधे दे तो साला पूरा काम होली गड़बड़ा दी रही तोरी बहिन के यही लग रहिया हे करे जा यही लग रहिया कहू जाइया ना अभियान तोरे मुरा खाए होली में पैसा भी होते नहीं के काज नहीं कैसे होली में खान से होली चले के को बकरी बारे जाए बेरी कोनो होइतो नहीं के जाए बेरी एकरा खपा देबे एकरे से होली मन जाए रे साला हम बकरी अरे हम बकरी रे साला यही लंग नु बाहले रहली ह तो बाप रे बाप तोला बकरी का हो गेलक रे हमार साला होली में कथी खाए अब हम ओह नो रे साला हमर बकरी बाप रे बाप बकरी भुला गेल हो भाई एगो बकरी देखला ए लंग बांधले रहली ह कैसन ए मर्दे 4 किलो के खसी रहलक हमर दे करिया रहलक ह गुल फेकना ले गेलो देखियो मर्दे देखा ना ओइसन के रहलक ह ओइसन के रहलक ह खाली ओकर दूगो आर रहलक गुल फेकना ले गेलो देखियो ए मर्दे बता देबा तोरो के 1 किलो दे हमर दे हां बता देबो यही खजोनिया में देखले रहलियो अच्छा मर्दे साली नु देले रहलक हमर दे काट खाई के बोली साला कोन दिन कोन पर के चीज दे देलक हो ये रे मर्दे हुए ये नहीं हो अरे होने का हां चलो तो साले साले ये बाटे हइयो कहां मर्दे ये बकरी कहां से लेला तू बकरी त हमर बकरी तोहर कैसे हवा हमरा बकरी के साला दूगो कान बाटे दूगो सींग बाटे आ दूगो आरो बाटे तोरी भाई के ना साले के आज होली में एकरे के खा चलो सरपंच लिंग बकरी के फैसला चलो साले के एकरे मीट खाए में चलो बकरी के फैसला चला चला अब तोरे पे हमरा विश्वास बा कि तूहे फैसला करबा तो ई साले के फौजी के साथ साथ एगरो के खाए साले के एकरे मीट खाए में होली में चलो सरपंच जी आज बकरी का फैसला हो जाए हां हो जाए बाप रे तो सरपंच जी के साफ एकदम मुर्गा के टंगड़ी लेखन टांग बा कैसे ई सरपंच बन गेल कले होली बा होली के कोनो उपाय हुई कि ना हुई होई होई हो जाई चोरा के ले आवल जाई हो जाई हां हो जाई ना नाम सरपंच जी प्रणाम प्रणाम सरपंच जी खुश रहो का रे सरफी का भेल हुए से अइले ह सरपंच जी का बकरी बा ई चोरा ले लगा एक फैसला अपनी कर पहले हम चोरा लिए ई हमा बकरी बा ई करिया बकरी बा हम बा आई खसी बाटे हम ससुराल से ले लिया होली में खाए लागे रुको झगड़ा मत करो यहीं पे बैठो हम झगड़ा करम सरपंच जी फैसला होई तो हमके खून मिली ना तू देखता रे हमरा बॉडी में कितना कम खून बा हाँ सरपंच जी हम अपने के खून जरूर दे हम खाली हम खसी हमरा के मिला दू शांत रह अब फैसला हो जाई जेकर खसी बा वो अपना मौगार के पास चल जाई कैसे मालूम सरपंच जी कि अपने के बात से हम सहमत हो जाऊ कि खसी जेकर होई ओकरा पास चले कहूं मान ली कि हम खसी हमरे बाटे आ कहूं एकरा पास चल गेल तब तक खसी एकर हो जाई अरे शांत हो जाओ एगो बात बताओ ई लड़का के अगर कोनो चोरा ली और एकरा से पूछल जाई कि तोर बाप के नाम बताओ तो चोर के बाप बताई कि अपना बाप के बाप बताई बताओ पंच जी ई रौरे बा वाह वाह सरपंच जी बड़ा बढ़िया बात कहली अपने भले अपने के देह में खून कम बा लेकिन दिमाग बड़ा बा सोची ले बहुत दूर के अपने घुर फेंकना बकरी छोड़ अभी बकरी जेकर दोनों में से जेकर बा ओकरा पास चल जाई छोड़ लागे हमरे भुलल का बकरिया हो रे हो गेलो होली के इंतजाम अब